ए दद्दा रे, ए ह तोतरी हे रे भाई। मोला ए चिंता होवत हे कि तोर जैसे करिया ला कोन टूरी पसंद करही कहिके। मोर नाम परी हरे, अउ हमर घर बनाहन ते रखे के बरी हरे। मारहूं नहीं इही गोबर हाथ में, त इही कर हाग डरबे। कैसे रे भोकला, अब तो देवारी घलो सिरागे, अउ जेठानी घलो मान रेन, अब तोर बर टूरी खोजे बर जाबो रे। चल बे, मैं अभी बिहाव करहूं रे। तब यहाँ दे उमर हो गे तोर शादी करे के। अभी शादी नहीं करबे त 60 साल के होबे त शादी करबे। तोर बाबू ह ओ दिन मोर का कहत रहिसे, जेठौनी मान के हमर घर टूरा बर टूरी खोजे बर जाबो कहिके। वाह रे सारा, फेंके बर तो तोला कहि दे। देख ना, मोर तो बाते हे ला फेंकू लागथे। गौकिन कहत हों भाई, तोर बाबू ह मोर करा टूरी खोजे बर जाबो कहत रहिस तोर बर। ए ददा। का हो गे रे तोला? लागथे टूरा ह बिहाव के नाम सुन के सदमा म चल दिस। अबे भकला उठ ना रे। ए दई, हाँ? कैसे बे, सदमा म चल दे रहिस का रे? अरे हो रे भाई, मोर बीपी बाढ़ गे रहिस हे। मोर तो जी ह धुकुर धुकुर करत हे रे भाई। ऐसे तो तेह निपट गेस रे भांचा। चल बे, मैं ह नहीं करंव अभी शादी। अबे जल्दी कर ना रे बिहाव ला। तभे त हमर मन बर नवा कपड़ा लेवाबो करे। वाह रे सारा भिखारी, तोर बाबू ह तोर बिहाव करबो कहे रहिस, तेकर सेती मैं ह एसो के देवारी म नवा कपड़ा नहीं ले हूँ। हो यार, मोर बर लेबे। चल बे भिखारी हो, तुहर नवा कपड़ा लेके चक्कर म बिहाव कर लूहूं रे। तुमन तो मोला जी के जंजाल म फंसा दुहू। अबे चल ना जाबो रे, तोर एको झन सारी वारी होही त मोर बर सेट नहीं करबे रे। दोनों झन साढ़ू भाई बनबो तहन। ऐसे का? हव रे भाई, सही कहत हूँ। मैं तो बिकट नाचहूँ रे तोर शादी में, नागिन डांस करहूँ, नागिन डांस। गर्दा उड़ाहूँ पूरा तोर ससुराल में। अभी चल रे भाई भकला, नहीं तो बने बने टूरी मन नी बांचे तोर बर। अब तुमन घेरी बेरी कहत हव टूरी खोजबो कहिके, त मोरो मन थोकिन बनत हे। ले चलथन चलो। लेकिन मोला एक कन चिंता होवत हे। तोला का चिंता होवत हे बे? चिंता तो मोला होना चाहिए। कैसे डौकी मिलही कहिके। जाना माना तोरे बर टूरी खोजे बर जावत हन, तैसे चिंता करत हस। अबे तो भी तो मोला चिंता होवत हे रे। तोला टूरी घलो मिलही कि नहीं मिलही कहिके। मोला कैसे टूरी नहीं मिलही रे? मैं तो पूरा गांव के राजा हरंव। वाह रे सारा, नाक के रेमट ल बने से पोंछ नहीं सकत हे, बड़ा हे गांव के राजा बनइया। मोला ए चिंता होवत हे कि तोर जैसे करिया ला कोन टूरी पसंद करही कहिके। ए दादा, डरवा मत ना रे भाई, बने बने गोठियाए कर। अबे कैसे नहीं मिलही हमार भाई भकला ला? एला टूरी जरूर मिलही, भले टूरी कोंदी रहे, ढेरवी रहे, चाहे खोरी रहे। वाह, चुप बे। मोला तो एक नंबर टूरी मिलही रे, देखबे, एकदम परम सुंदरी असन। देखइया मन के आंखी चौंधिया जही। त तोर बड़का दाई ला बता के आथन तहन चलबो। हाव, हाव, बड़का दाई ला पहली खबर देथन, चलो। बड़का दाई, ए बड़का दाई, तोर चरचरहीन बड़का दाई ह घर में नहीं है, तैसे लागथे रे भाई। कोन रोगहा मोला चरचरहीन कहत रे? एदे पकलू टूरा हरे वो, तोर चरचरहीन कहत रहिस ते ह। मारहूं नहीं इही गोबर हाथ में, त इही कर हाग डरबे। मैं नो हरंव वो। सारा टेंगना मार गारी खवाबे कबे। अउ ते हरे करिया। रोगहा नहीं तो मैं ह तोला काम तियारे रहूं, तेल करे हस के नहीं करे हस रे? भुला गे हूं बड़का दाई। रोगहा करिया तोला शरम नहीं लागे? भुला गे हूं कहत हस। एक ठन काम ढंग से नहीं करे मुतरा हा। मोर संगवारी मन कर मोर बेइज्जती करथस वो। तेह चुपचाप रह। तोला तो तोर डौकी हे तिही कराही तोर काम बुता। तेह तंत्रयामी हरस वो बड़का दाई। हमन तोला वही बताए बर आ रहेन के टूरा करिया। मोर कहे के मतलब मोर दोस्त भकला बर टूरी खोजे बर जाबो कहिके। ए टूरा के मेछा नहीं जागे, एला कोन पसंद करही? अब वो सब ले छोड़, तोला कइसने बहू के डिमांड हे तेला बता। टूरा ह करिया हे, त टूरी ह घलो करिया मिलही अउ कइसने मिलही? टूरी ह करिया रही चलही, लेकिन घर के काम बुता, खेत खार के काम बुता हे, उसने टूरी देखहू। जय हुकुम बड़का दाई, ते जिसने टूरी बोले हस, उसने टूरी खोजबो। ले वो, हमन चलथन टूरी खोजे बर। बड़का दाई के डिमांड ला समझ गेन, कइसने बहू चाहिए तेला, लेकिन तेह नहीं बताए हस रे, तोला कइसने टूरी पसंद हे तेला। मोला तो एकदम झम बुगाला असन डौकी चाहिए भाई। बस इंस्टाग्राम में रील बनइया डौकी झन मिले। तोला तो रील बनइया टूरी मिलही, देख लेबे। चल बे, जब भी मुंह खोलथस त गलते बात करथस तेह। मोला झन देबे भगवान, रील बनइया डौकी तेह झन देबे ना। ए गा सियान, तुंहर गांव में एको झन टूरी हे का गा, शादी करइया? हव हबे ना, तुमन ला कइसने टूरी चाहिए तेला बताओ। एको झन साहू टूरी होही त बताओ। त कइसने टाइप में का? एकदम अमीरहा के गरीबहा के खेत खार कमइया के इंस्टाग्राम में रील बनइया? अरे दासड़ा रे, रंग बिरंग के टाइप हे रे भाई टूरी मन के घलो। खेत खार में बने काम करे उसने टूरी बता हमन ला। ले चलो मोर पीछू पीछू आवव। ए ठेलहा राम, ए दे गा, सगा पहुना आए हे लड़की देखइया। आओ गा सगा, बैठो बैठो। ए नोनी, चाय पानी लान वो। मोला तो कैसे धुकुर धुकुर लागत हे रे भाई। त कतका पढ़े हस गुड्डू? मैं हा एमए लोमे करे हूँ। एकर मतलब एहा खेती किसानी करथे, त एहा ए खेत ले निकल के ओ खेत में जाथे, तेकर सेती कहाथे बे, एमए लोमे करे हूँ कहिके। त तोर का नाम हे गा? मोर नाम शेर हरे। ले त एक घाव दहाड़ तो। अबे बने सही नाम बतातेस त तोर नाम ल शेर कहाथस। मोर नाम गा भकला हरे मोर नाम। त कतेक एकड़ खेत खार हे गा तुंहर घर? इकर घर 5 एकड़ हे गा सगा। तेह लड़का हरस का बे? जेला पूछत हों तिही बताही, ते चुपचाप बैठे रह। हमर घर 5 एकड़ खेत हे गा, हाईवे से लगे हे, बोर वाला डबल फसल हरे। हाँ, तब तो ठीक हे। लड़की कतेक देर हे भाई, अब्बड़ देखे के मन करत हे। चुप बे, चुपचाप बैठ। ए दे, चाय अउ पानी। तोर का नाम हे वो? मोर नाम परी हरे। मोर नाम परी हरे, अउ हमर घर बनाहन ते रखे के बरी हरे। ए ददा, परी। देखेस न रे, मैं तोला कहे रहेंव ना, परम सुंदरी मिलही कहिके। त ले ना वो, ते परी हरस ते कन उड़ा के देखा ना। चुप रे, उसने कहिबे ते ह। तभी ते ह का करथस नोनी? मैं ह अभी तो थिनी तेराव। ए ददा रे, ए ह तोतरी हे रे भाई। अब का करबे रे भकला, तोर किस्मत में तोतरी डौकी लिखाय तइसे लागथे रे। चुपचाप रहो तुमन, लड़की के ददा बइठे हे, सुन डरही कुलक कुलक ठठाही तुहर डंडा में। ले दे सगा, हमन जावत हन, फोन लगा के बताबो। हाँ ले ना, ठीक है, बन जाही। तोला तो परी मिल गे रे भाई, मस्त आसमान में उड़ाबे ओकरे संग। तेहा तो सारा बेटा चुपेच रह, नहीं तो कनपट ल परही तोर। तो कैसे पसंद आइस रे टूरी ह? चल बे, ओह तोतरी हे। नहीं रे भांचा, हमन कोनो दूसरा घर जाबो। संगवारी हो, ए टूरा ला त टूरी पसंद नहीं आइसे, अगले वीडियो में दूसरा घर जाबो देखे बर। आप मन ला वीडियो कैसे लागिस कमेंट करके बताहू, अउ आप मन कहाँ से हरव, आप मन के का नाम है कमेंट करके जरूर बताहू। हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो, मिलथन अगले वीडियो में।